दादा लख्मी चंद जी की कलम से लिखी हुई आप सभी के बीच में रखूंगी। किस्सा रहेगा सेठ तारा चंद का कि जब हेलो। धर्म सेठ की बेटी धर्म मालकी की शादी लड़के चंद्रगुप्त के साथ में हो जाती है। हाँ। तो वहां से उनको विदा कर दिया गया। जब टापू में सोती हुई को छोड़कर चंद्रगुप्त चला जाता है, तो वो धर्म मालकी की जैसे ही आंखें खुली तो चारों तरफ लखाने लगी, "हाय पिया जी, हाय पिया जी, हाय पिया जी।" लेकिन पिया जी कहीं नजर नहीं आए। जब पिया जी को बहुत आवाज लगाई, लेकिन जब भी नहीं आए, तो हार श्रृंगार सुहागन का जोड़ा उतार कर एक साधु का भेष बना लेती है और जो और मुसाफिर थे, उनके साथ में जहाज में बैठकर दिल्ली आती हैं। दादा ने क्या लिखा, सुनिए। क्या? हे रे सब सेठों के साथ सेठानी, वा आई दिल्ली में। क्या बात है। फिर टोहवती मिले ननद का। अरे भाई दिल्ली में सब सेठों के साथ सेठानी। आई दिल्ली में, फिर टोहवती मिले ननद का। भाई दिल्ली में सब सेठों के साथ सेठानी। हे रे सोवती ने छोड़ टिकर गया, सोवती ने छोड़ टिकर गया, यो दुख दूणा से, जितना मन्ने प्रेम तेरे ते दिया तन्ने क्यों ना से, तन्ने क्यों ना से। मेरा तेरी शान का मेरे कालजे लिख्या नमूना से, जगत बसाया बसे राम का, तेरे बिन सूना से, तेरे बिन सूना से। हे रे तेरे बिना कुण यारी हो, तेरे बिना कुण यारी हो। हंसण आई दिल्ली में, सभी अप अपने, सभी अप अपने मतलब के लोग लुकाई दिल्ली में, सब सेठों के साथ सेठानी। चलो। न्यू कहण लागी, पिया जी, अगर ये मजाक है तो ऐसा मजाक अच्छा नहीं होता। अगर यहीं आसपास छुप रहे हो तो जल्दी से मेरी आंखों के सामने आ जाइए, क्योंकि मैं एक पतिव्रता स्त्री हूँ और पतिव्रता स्त्री अपने पिया जी से दूरी बर्दाश्त नहीं कर सकती। क्या कहण लागी? हाँ। तड़प तड़प के, तड़प तड़प के मरूं बहुत दुख पाई दिल्ली में, सब सेठों के साथ सेठानी। तो वादा किया था कि एक जन्म नहीं बल्कि सात जन्मों तक आप मेरा साथ निभाओगे। लेकिन ये कैसे वचन रहे, ये कैसा वादा रहा? आप तो सात जन्मों की बात करते थे, लेकिन आप तो एक दिन भी मेरा साथ अच्छे से नहीं निभा पाए। एक बार तो सोचा होता कि यहाँ टापू में मैं औरत की जात अकेली कैसे रहूंगी भला। क्या कहण लागी? हाँ। एकली नै छोड़ टिकर ग्या, एकली नै छोड़ टिकर ग्या, के चाले जोर मेरा, धोखा दे के चला गया फेरां का चोर मेरा, फेरां का चोर मेरा। मेरी लागी आँख लखावण नै, दुख पा ग्या द्योर मेरा। हापुड़ तक टोहूंगी यो हक सै इतना और मेरा। इतना और मेरा। कोई सुणती हो मत आइयो त्रिया। सुणती हो मत आइयो त्रिया। जाई दिल्ली में तेरे कारण आके या ठोकर खाई दिल्ली में, सबसे ठोके साथ सेठानी। साजन साजन पुकारूं गलियों में, साजन साजन पुकारूं गलियों में। कभी फूलों में ढूंढूं, कभी कलियों में, साजन साजन पुकारूं गलियों में। साजन साजन पुकारूं गलियों में। हो, हो, दादा लख्मीचंद जी ने रागणी का तोड़ कर दिया अंतिम लाइनों में। और क्या लिखा भला? हाँ। लंगर खोल दिए जहाज के, इतने में भरमाली। लख्मीचंद के हम देखेंगे कितनी शर्माली। कितनी शर्माली। हापड़िया ते डर गया, सुनो दिल्ली की दिलवाली। साच माच मुंह पाया चीकना, तेरा पेट पड़ा खाली, पेट पड़ा खाली। मन्नै मांग सिंदूर मिटा के राख। तेरे मांग सिंदूर मिटा के राख। रमाई दिल्ली में राजघाट पे, राजघाट पे आके या धूणी लाई दिल्ली में। सबसे ठोके साथ सेठानी। आई दिल्ली में। फिरै टोहती मिले ननद का। आई दिल्ली में। सबसे ठोके साथ से।